देखा हो का जी? अब 15 दिन हम घरे रहब हम नहीं काहे? जा तनी दिल्ली अब 15 दिन के बाद आई। दिल्ली? हाँ का करे दिल्ली जी? बिना काम के हम जातनी दिल्ली की काम से जातनी। ये बताओ 5 लाख रुपया फसल बाटी आ ना जाए तो मिलबो ना करी, डूबा पड़ जाई। अगर डूबा पड़ जाई तो हर के काम कैसे चली? रहुआ ना अरे हम नौकर के तनख्वाह दे के बा, खाद वाला के दे के बा, ट्रैक्टर वाला के दे के बा, जनते बड़ू की 2 लाख के तो कर्जा में यही तरह बन जाए हमनी के। सुनी जी, इन साल के गहूँ के उहे हाल बाटे, सिकठी लेखा पातर बा गहुआ, दर मन ना जाई, वो हमें घटे लागे वाला हो। देखी जी रहुआ छोड़ के हमके दिल्ली न जाई। हई देखत तनी न चैत के भोरहरिया के हवा जब ठंडा लागता न तो मन करता कि पकड़ के रहुआ के सूते। देखा हो 15 दिन के संतिर न यही बेर पकड़ मन के मना लिया जन लो, लेकिन हमरा के दिल्ली जाए तो छोड़ी हटाई जी, जब जा तनी दिल्ली तो रहुआ जाई। ये ना भइल बात कहीं यात्रा पर भतार जाला न तो टोक काट ना करे के चाहिए, जाए देवे के चाहिए। देखो घर से आप लगाई बाहर तक तोहरे देखे के बाटे, नौकर तो जनते बड़ू को तनख्वाह पाबा बनी तब तनख्वाह मिली, आ बिगड़ रही तब तनख्वाह मिली, ओकर तो तनख्वाह से मतलब बाटे। तन ध्यान दिहे नौकर पर, बड़ा ससुरा हथलुप्पू खोलो सन, नजर हटी तो दुर्घटना घटी। ना जी चोर लेखा ना लगेला। सकल से केहू चोर थोड़े लगेला, लेकिन दिल से चोरी कर लो आदमी। ना ही रहुआ ठीके कहतनी। अब चलो तनी समय पर ना जाए तो ट्रेनों छूट जाई। ठीक है बेटे, कुछ बनाओ ना दी का। अरे छोड़ा ना, अगर आजकल तो जनते बड़ू को ट्रेन में भोजन के कमी बा। चूड़ा भूंजले बनी ले ले। अरे चूड़ा चूड़ी छोड़ा ना, एगो काम करो, एगो चुम्मा दे दे, चल जाए। रहुआ के न हम का कहीं लड़चुआ तो होखल जातनी, कहीं चुम्मा दे दी हनी आ रहुआ के हमार जब मन कर लगी तब का करब? वीडियो कॉल बतिया ली है, वीडियो कॉलिंग पर चुम्मा ले ले। हाँ खत्म ना बड़ू, चल चल एगो चुम्मा दी है देख जाइए, चल ना तब जात्रा बन जी, तब चल रहुआ ही हरबानी जी। का करबो साला हमारो बाबू धनी मनी रहतन तो बढ़िया स्कूल में पढ़ैले लिखैले रहतन तो आज बनिहारी आ चरवाही ना न करती। इहे कह कि मलिकैनी तनी बिया लुरुगर, कौनो चीज अपना मन से खाई ना पीही ना तो माना ना करेले, कहले खा ल, लेकिन जिम जाग ते सारा गोबर काढ़, इहे बड़ी हमके खराब लागेला। आ मालिक बानस धनी मनी बानस तो 8 बजे 9 बजे जागे की बा, साला जागते जागत चना किशमिश काजू खातन सन। छोड़ वैसन करम कमाई कैले बानस, आ हम एगो करम कमाई कैले बानी पिछला जन्म में कोनो पाप कैले हो खब यानी कि गोबर काछा तनी। ये भाई मालिक मलिकाइन के पता नहीं खेलागत, इहो दिन रात सुतत न जाबा कि पेट नहीं खे भरत। अब जे मिलल बा राज राज ना करी, अब जाके कुकुरन लेखा भोकी तो आदमी पागले न कही। चाहा ताकि छुट्टी मांग ली 2-4-5 दिन खाती चल के भैया के ससुरारी, बड़ी साली गाड़ी से कटिल्ली ए पोटन वही जे। हाँ मलकाइन बोली। ई कौन पिटाई पिटा तड़ा के अबले तनी पिटल? अब बताई बिना खैले आदमी कितना जोर लगाई। कहो खैले ना हड़ो ना मलकाइन चे खाए चलवी ना ते माछी पर गए मनवे भिनिक गए त तारा कहला ना मंठार ला चूरा दे दरती खा ले रहत। अब जाए दी बाद में खा लेबे काल। चाय बनैले बनी पी लो। अब देखी रवा कहाँ के बना देनी है, कॉल रहती हम बना दे रहती। का करब जनते ना बड़ो कि मालिक कहीं जाई ना तो हमारे हाथ के लेके जाइला। कहाँ जाता निमलकार? गईनी कहाँ? दिल्ली। दादा हमार मन कैसे लगी?
अरे तोहारा मन के का हम बतियाई वहाँ- बिना मालिक के पकड़ के सुतले नींद ना आवेला। नहीं यार कुल बुझात दांत के गड़ल निशानी बा। हे हट तू बौराइल बड़ो। कह देनी केनियो जाई बड़का मलकार घरे तक देखियन जा त का कहियन जा। देखो हो तू नौकर बड़ो हम मालकिन, हम अपन दिल के बात तहसे ना बताइब तो अब बताव हम केकरा से ए मलिकाई रवा खोल खोल बताई कोनो दिक्कत नहीं खे हमके उसे कहे ना जाई। पहले सुन लो। हम बोली ना हमार सास बाड़ी ना हमार ननद। तो जानते बानी सास बाड़ी तो तीरथे यात्रा पर गइल बाड़ी। अरे वहां के बुढ़ावा में मजा लेता नहीं। आ ननद बाड़ी तो अपना ससुरे बाड़ी आ हम ही घर में बानी। आ तू काश हम अमीर के घर में ना बियाह रहती, गरीबे के घर में बियाह रहती। मर्द मेहरानू दिन राती अपन काम करती ए मलकाई देखी ई बात मत कही, मजा मत ली हमारा पर। अब हेता ना राज रजतनी महाराज कौन चीज की कमी बा। है दांत के निशानी लौकता, है दांत के निशानी लौकता तारा के तुम्हारे- ऊपरे लौकता कहीं नीचे ना लौकी। अच्छा मलिकावा ऊपरे पर देखाटी में जाला। खाली जब- मैंने चूम चाम देखा के बस। तेरे हमर सोना खूब मानी ना रे हमर जान खूब मानी ना ना मानी नो। कुछ ना हे तेरी की जय हैसन 1.5 महीना हो गई। रुआ हाँ ये तेरी की जय सारावा कहीं का ऐसन कुल धन या संपत्ति है जवानी में आगे लग जाओ। देखा हो तू ये घर में बड़ा हमार मुसीबत के तू समझ भाई हम आप समझ गई नहीं। यही से बताओ तनी तोहरा से। देखी मलकाइन काश हमार बियाह तारा से भई रही तो सोच ल कि आज हमारे अकेले बेड पर तरसे के ना पड़ी तो। देखी खाली बेडे पर रहला से ना होई, हाँ रोवत नहीं हमरो संगे बियाह भइल रही तो ई कहीं कि रउआ बड़ घर में बियाह भइल बा आ हम नौकर चाकर बानी तो दोनों जना दू जगह हो के एक जगह हो सकी ना जा। उ कैसे? आ हमार रुआ मेहरारू रहती तो जगते जगत गोबर कचती दूसरा के नाली कचती। मलकाइन बानी तो राउर नाली हम कछतनी जाए दी मलकार ना गइल बाना हम नहीं ना गइल। ना हो हमरा दुख समझ गई नहीं। समझ गइल ना। हाँ जब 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 नेटा पोटा बही अपना हाथ से कुछ दे के बा। हट हमार कहे के मतलब ई रहल कि सर्दी बुखार हो जाए मलकार ना रही हन हाँ ऊ काम ना तू सही कहत रहो। मलकाइन देखो हमार दुख तकलीफ तू समझियो। हम ठीक समझ बा ना? एकदम समझ जाए ठीक बा। समझ जाए जाए महाराज अफसोस मत करब मलकार नहीं खन ना। देख मलिकावा सारावा खाली रुपया कमाए के चक्कर में बा। ई नइखे कबो सोचत कि हमार मेहरारू का चाहतिया। कोनो बूढ़ थोड़े हो गइल बाड़ी मलिकाइन, इनके चाहता मरद संगे सूते वाला बैठे वाला हंसे वाला बोले वाला बतियाए वाला। खाली भोजन खाए थोड़े आइल बाड़ी। थोड़ा सारावा कहीं का मलकइनिया पट जाइत न तो काम कुछ कम करे के पड़ित। हमार ऊपर मोहाइत ए तारे तो कुकुरा लेखा उहो भोकता मलिका आई हो केरे बड़ो है सारावा कहीं का रुको जितना तोहार जरूरत बा हमरो जरूरत बा घबरा जन।